मैं जाता नहीं घूमे। देखो तो उठ के तलदल घूमे तो का हो जाई एगो तो लइके बा कथि सुबह गबर गबर बोलत रही ले ए तो गबर गबर ना बोली तो मुड़ी पर बैठा के हगवाई का ई सब तोरे बिगाड़ल बा बाप के तो कोनो वैल्यू नहीं के भर थरिया खा के निकल गेल सरवा दिन भर कहां रहले ना रहले कोनो थाय पता ना चलले एके बेर आते के नजर आई गुना तारू गुनाई बु तू आंखों में धड़ो घोप दे जिलो के ना भी हमरा ए जाई ना चुपचाप जा रहे हैं तुम्हारे घर पे आते हैं तो भेंट कर। रुक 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 तनका साइकिल बा तो जाता नहीं माल से भेंट करे। 1 मिनट तू कहीं से माल पटा ले रे तू एक कजली से भेंट करे जाता नहीं कजली से रे साला 4 महीने से 5 महीने से पीछे पड़ल भरे ओकरा के माल कहता रे उ साला पटे वाला हो तोरा से। अच्छा तू साइकिल दे आज कजली के कैसा पटाइए के छोड़ा बहुत बढ़िया बात हो ले साइकिल जो ए रुक तो पीला साला बात इज्जत पर आ गेल बा आज बिना पटोले छोड़म ना। ए काजल ए काजल रुक ना कारे छाड़ा तू काहे हमरा पीछे पड़ल बाड़े रे कजली जैसे लोग पैसा ला पागल हो जाले न ओहिना तोरा हम प्यार में पागल हो गेल तोरा सारा प्यार के भूत ना मार सैंडल के उतार दे। एक कजली काहे से बोलत रे तोरा प्यार का चक्कर में खान पियन सारा छोड़ देल बानी देह सू के पोरा लकन हो गेल बा गाल मुंह चटा गेल बा सूख गल बड़ तो जो बन बीटा पी या ना तो जाके वजह से झरवाओ हमरा पीछे काहे पड़ल बाड़े काहे ना पीछे पड़ी सारा रोक के दवाई तो तू है बारे कितना ओझा गुनी से दिखा लेनी। चल ठीक बा हमरा रास्ता छोड़ हमरा के जाए दे ए हटबे किनारे काहे कुत्ता लेखा हमरा पीछे पड़ रहलिस तोरा जाके बा तो जो लेकिन हमरा ऊपर साइकिल चढ़ा के जो। अच्छा हमरा से इतने प्यार करलिस तो हम जोन मांगा मुंह तू लिया के देबे बोलना तोरा का चाहिए बोलना हमरा फूफिया मिठाई बहुत पसंद बा तू लिया के देबे बस इतने सब बा मुफिया मिठाई के तो ढेर लगा दे हम तोरा ला हईले मोबाइल तू अपना भाभी के नंबर दे तू अपना भाभी के मोबाइल तू अपना पासे में रखी रात में फोन करबाऊ करे जा आज हमरा से मिले आइबू ना तो तहरा के आचार लेके नीचे से ऊपर ले चाट जाए साचो जाना तारे कजली पट गेल हाय कजली पट गेलौ लेहु ना बोलाइले हो सुन ना वो आज रात में अरे बाप रे बाप अच्छा ठीक बात देख ले मैं जाता कि ना मिले हमरा के हल्का मिले तारे का 55 किलो के नहीं बानी सुन ना तोरो मालवा घर ओइल दुनु गोरा के संग ही बोला लेवल जाओ लेकिन तोहर वाली मिले अतौ ना। अच्छा साले रात खानी पता चली रात खानी भेंट कर रगो लोगन दोनों हम बारा चस्कल बानी रात बिरात के मिलल छोड़ दी लोगन तो केहू देख ली नु तो बड़ा जुलूम है और अपना भैया के जानते बानी बाक भाभी इतना काहे रोड डराई तने हम यारो न पाछू चौकीदार के नु आवेला घुस दे के हमरा से मिले ऐसे कैसे पकड़ा जो बाक भाभी रोग इतना काला डरा तनी हमनी से देख लेबे पटनोर ओ पटनोर ठंडा में माल से मिल जाके कुछ अलगे स्वाद हो। हां मजा आवत हो मजा तो आती हो भाई खो सुरती याव दो में फुर्ती हां दे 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 कब में तो बचिए सा आ जानी को बताओ से ठीक बा रो लोगन जाई लोगन अगर कोई के भनक हमरा मिली त हम खोकम तो लोगन चला ठीक बा भाभी रो ई मेरे हम नहीं आवत ठीक बा ए हमरा बड़ा डर लगे थे हम आजे पर मिले आगे नियम ध्यान से होबो न करबे बहुत ठंडा लगे थे पटनोर हां बोल ना ए पटनोर बोल ना लागत हुआ तू कहीं रहे के परिका मलिए सब खेली आ गेलो हट चला पता चली कि जात गइनिया भातो ना खनी साला मने करी ले तोरा के दवाई ना खई ए पटनोर अरे ओकनी के फेली आ जाए तो तू बारे न साला मगई तोर ना छुटी करे चुप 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 देखो दावत हो का दी ये पटनोर ये हां सही में तोर पिछिलका वाली आवत हो हमरा गिल का वाली यहाँ कहाँ बार ले जा कौन कहीं दवाई के पाउडर दिखाओ ना वो खराई में आओ है ना बैठा है ना बबी 12 लेट कहलू है आवे में ठीक कहलू आ गेलू है तो साला दोस्तवा हमरे ऊपर टप कर लक आज तोरा तो सखी के डांड मुंह चुकबे करी अल्लाह सालो रह ना तो प्यार करल महंगा पड़ जाइए ठंडी में ये हटाइए सालू हम आगे तब आपको ठंडा लग रहा है
ना हो करे जा तू आ गलू तो कहना ठंडा लागे जा कब ले खेत खरियानी घूमल जाई चलो बियाह के सेटल हो जाई जाओ संध्या आज पूरे मियाज टन मना दे ऐसे ही रोजा के देत रही का चुम्मा हाँ तो कर लीजिए ना कौन मना किया कौन बारे माता चोदा सा धर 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 धर